राम राम जी सारया ने, स्वागत है आप सबका हमारे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हैं भाई। मैं सवेरे नहा धो ली थी और ये देखो अपना गाड़ लिया था प्लेन सूट। इतनी देर में टाइम देख्या तो मखा बेटा तू भी उठ ले और बेबे ने बिठा दे। बोला ठीक है मम्मी, मैं तो उठ ले। मखा उठ के पाणी ल्याऊँ मैं तेरे खातर। लेकर राम के नाम और शुरू हो गए थे अपने दिन के काम। भाई मैं पाणी लेके आई मेरे बेटा खातर, ले मखा तू पाणी पी ले भाई। तो मन्ने इतनी देर में पाणी लांदे लांदे एहसास हुआ भाई तेरे पैरां में दर्द है। मैं पैरां कान लखाई तो ओहो मखा एडी पाटगी भाई। ले मैंने बैठ के पहले क्रीम लगाई, फिर जराब पहरी। मखा उठ ले बेटी, तेरा भी टाइम हो गया, मखा फटाफट से। बोली ठीक है मम्मी। नहांदे मैंने मशीन चला दी थी, कुछ कपड़े तो धुल गए थे और कुछ और रह रहे थे। मखा इतना ये भी धुल जाएंगे भाई। तो स्कूल का टाइम हो गया था मेरे बेटा का, मैंने तो खाणा पीणा दे कर भेज दिया था। इतनी देर में मैं बाहर आई तो देख्या, ओहो, मखा मन्ने देख के शॉक होगी। मखा ये तो आज भी पाणी नी डट रहा। मन्ने करया इसके पापा धोरे फोन, मखा तू के पा करया है डोन, और पाणी का भर गया सारा लोन। बोल्या के होया? फटाफट बोल्या मैं यो आया और प्लम्बर साथ लेके आया। मखा ठीक है, अभी तो फटाफट देख जा, पाणी बहुत ज़्यादा आण लाग रहा है। तो इसका पापा ले आया, मैं बोल्या भाई हम तो फिर आवांगे दोपहर बाद, इब सामान नहीं ले रहे। मखा ठीक है, अभी तो मन्ने अपना सारा झाड़ू पोछा कर दिया था ठा के ना। ये देखो बाहर को भी धो दिया और अंदर को पोछा लगा दिया, सारा साफ सुथरा क्लीन कर दिया, बाथरूम बुथरूम धो दिए थे सारे, कवर कवर सेट कर दिए थे। ले भाई भी मखा, और ये देखो मैंने दूध दाध गर्म कर ल्याई थी आज मैं बखत है, और खाणा पीणा और भी रह रहा था इब तो बेटी का भी बना के दे दिया था, और इसके पापा रह रहे थे, मखा ले फिर आऊँगे जब मैं अपना भी बना लूँगी, उनका भी बना दूँगी। ये देखो इतनी देर में मेरे समझ में आई, मैं मशीन पे बैठ के थोड़ी देर गुनगुनाई, और भाई ले करदे करदे गांदे गुआंदे अपना कमीज पूरा कर लिया। मखा यो काम भी करना ही है भाई, बैठ के ना थोड़ी एक रील बनाई बैठ के ना, सारा काम करना पड़ा है, घर का भी संभालना पड़ा है और भाई फोन का भी संभालना पड़ा है। बच्चे इतने स्कूल में चले जां, ले मखा खाली बैठे तो और के करांगे भी, कुछ ना कुछ तो करना ही है जीवन में। ये देखो मैं बाहर की तरफ आई तो धूप बहुत बड़ी आ रही थी, तो मैं बैठ कर न्यू सोचूं थी, एक बार तो जी करे जा बाहर, कपड़े बहुत सारे सूखण लाग रहे थे बाहर। इतनी देर में इसका पापा आके ना बाहर की बाहर खेस टांग के चला गया। मखा यो के? बोला मेरे को भूख नहीं है। मखा ठीक है, नहीं है तो मखा मैं अपनी बना के खाऊँ। ये देखो मैंने भर के लस्सी का एक मग और अपनी रोटी लेके बैठ गई। ले मखा एक दो रोटी मैं भी खा लूँ, मेरी भूख बहुत कसूती लाग रही थी। तो मैंने बैठ के अपना भोजन करा। इतनी देर में बज गए 2:30 और मेरे बेटे की दोबारा बारी आई। बोले मम्मी भूख लग रही है, मैं स्कूल में तै आ गया, फटाफट खाणा दे दो। मखा बेटा इब दिया, रुक जा। मैंने इस खातर भी खाणा बना दिया, यो भी बैठ के छक लिया पूरा। ये देखो अंधेरा पूरा, आंधे कपड़े बगा दिए भाई। मखा इन्हें टांग दे सारे। मैं भी बाहर तै थोड़े बहुत कपड़े तो तार ल्याई थी, कुछ और रह गए थे। मखा ले इस कंबल की बाद में के तह करूँ, मखा इसका पापा फिर ओढ़ेगा शाम ने। कुछ तो पड़े ही थे बाहर ही। इतनी देर में मिस्त्री भी आ गए थे। मखा ले बज के भाई, फटाफट खाणा खा के तू भी ऊपर चला जा मिस्त्रियां धोरै। अरे ऊपर तो तू व्लॉग बनाइए, मखा मेरा तो बस की बात नहीं, ले मखा ले जा तू। तो मेरा बेटा ऊपर फोन ले गया था और मेरा कमीज आध में रह गया था करदे करदे, मखा मैं यो पूरा कर लूँगी। तो ऊपर चा पहुँचा दी थी मैंने। ले भाई मिस्त्रियां ने तोड़ फोड़ मचा के ना बहुत बड़ा काम लिकड़्या। बोल्या जी यो सारा चेंज करना पड़ेगा। मखा कर दियो भाई, और के करोगे भी। ये देखो छात मौसम का व्यू भाई कितना बढ़िया, एकदम जमा न्यू सूरज देवता कदी पूरे दर्शन दे रहे हैं। अरे ऊपर ये पूरे मजे ले रहे हैं। मखा भाई फोन तो दे जा, बोल्या मम्मी देखूंगा, रुक जा थोड़ी देर। ये पाइप सारा खोल दिया था और करके सारा काम। मन्ने इतनी देर में इंटरलॉक वाली वो गुड़िया आ गई, बोले आंटी म्हारे सूट का इंटरलॉक कर दो। मखा ठीक है बेटे। सिलाई के तो मेरे कंप्लीट हो गए थे, पर एक सूट ही और रह रहा था, मखा इस कमीज ने और थोड़ा करे दूँ। तो मेरी बेटी आ गई थी शाम ने, मखा तू एक बार ऊपर जाकर मेरा फ़ोन लेके आ। बोली मम्मी मैं अभी गई और अभी आई, लेकिन बेचारी खाली हाथ लौट के आई, इसको कुछ नहीं मिला ऊपर। ये देखो कमीज पूरा हो गया था, इंटरलॉक का करके धर दिया था, वह ले गई थी अपना। और मन्ने भी ये तह करके कुछ तो रख दिए थे और कुछ और रह गए भाई। ये देखो शाम ने पूरा अंधेरा हो लिया था जमा। चलो मखा थोड़ी बहुत देर घूमण चलना है कि नहीं, मेरी बेटी ने मना कर दिया, बोल्या ना मम्मी नहीं चलते। चल फिर मखा मैं सब्जी की तैयारी करूँ भी। बाहर तै गोभी और पालक तो मैं तोड़ ल्याई थी, नीचे तै आलू उठाए, सब्जी काटी थी भाई। इतनी देर में आई बाहर तै गुन्नू की आवाज़। मखा गुन्नू आज तू म्हारे घर कैसे आई? बोले आंटी आपने बुलाई और मैं चली आई। मखा ना बेटी ऐसे तो नहीं हो सकता। मैंने गुन्नू के साथ पहले बैठ कर लड़ाई करी। मखा गुन्नू तू हमारे घर इतने दिन बाद क्यों आई? बोले आंटी मैं ट्यूशन जाती हूँ, मेरे को टाइम नहीं लगता। बोले आज के बाद कल से पक्का आऊँगी। मखा ठीक है, अभी तो आज ये फिर ले रही थी भाई यो टोपा, हाँ कोई कान ऊपर नीचे करे थी। बोले आंटी मेरी रील बनाओ। मखा ठीक, कौन सी चल रही है ट्रेंड में? बोले पंकू भैया वाली। तो मन्ने उसकी रील बनाई। अरे देखो भाई छोरी पूरी राजी होगी, ये जमा पूरी खुश रह। छोटे छोटे बालकां ने फोनां का इतना ज्ञान है न, के ट्रेंड में है के ना, हमारे जोड़ा तो कुछ नहीं बेरा था भाई। देख लो, फिर मैं बैठ के थोड़ी बहुत देर इसके गैल लाड प्यार करे इसके गुड़िया के। बोली, "आंटी, अब मुझे जाने दो।" मखा, "ठीक है बेटा, अब तेरा टाइम हो गया, तू जाके पढ़ लिए और कल ते फेर आइए।" बोली, "ठीक है आंटी।" तो आधा पौणा घंटा बैठे भाई, मस्ती करी हमने पूरी जमा। और सब्जी मैं चढ़ा आई थी और रोटी बनानी रह थी, मखा ये कहवेंगे जब बनाऊंगी भाई, कोई इच्छा नहीं थी इनकी। तो गुन्नू जा ली थी और मन्ने भी अपना, आज तो इसके पापा ने नहा धो कर लेकर आम के नाम, मखा चल भी मन्ने अपना काम करे दिया। ये देखो सब्जी बनने लाग रही है भाई, आलू, मटर, गोभी और पालक, मैंने मिक्स वेज बना दी। मखा चल आज गाजर को थोड़ा स्किप करते हैं, बच्चे खुश होकर खावेंगे आलू आलू ने। थोड़ा आज मैंने पानी सुखा के जमा सूखी सब्जी बना दी भैया। मखा रे खाओगे खाना? बोला ना, इबे नहीं खाते। मन्ने भी यो काम छोड़ कर इतना मखा थोड़ा कमीज की बाजू बाजू नीचे करनी थी, ले या कर ले उल्टी है। फिर मैं मशीन पे आके बैठ गई भाई। यो काम करके फिर मैंने सोचा, मखा तो 8 बज गए, ले बना दूँ रे खाना? बोले हाँ मम्मी बिल्कुल बना दो, तो मन्ने भूख लाग आई। आओ भी मखा सारे बैठो यहाँ पे। बेटा बोला, "मैं तो दूध दूध पीऊँगा, इब खा के गया था।" मखा ठीक है, और बता। फिर ढेर सारे बर्तन पड़े थे, मखा ले सारा ने खाना खुना खा लिया था, बिठा के मैंने सारे बर्तन साफ करे, मखा चल रे चलांगे। तो करके सारा काम निपटा के ना आराम बैठ गए थे बेड पे। ले भाई मखा तुम पढ़ लो, इतना मैं एक सूट का तुरपाई कर दूँ। बेटी पढ़न लाग रही थी, मैं तुरपाई कर दी मैंने एक कमीज के, और बेटा अपना लेट गया था, मखा ये फ़ोन नहीं मिलने वाला। तो ठीक है जी, मैं भी अपने लेट के आराम की पोजीशन में आ गई थी। आज के व्लॉग में इतना ही, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक हमारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक शेयर कमेंट कर दियो। बाय।